जय जोहार संगवारी हो, आप देखत हो डीएनए छत्तीसगढ़ न्यूज चैनल। ये फिल्म ला राष्ट्रीय पुरस्कार बर भेजे बर बोलत। मेहंदी तभी रचथे जब रचाने वाली और लगाने वाला के मन मिलथे। ये डायलॉग है, मतलब बहुत पसंद। तो कहे में ये मत जाओ कि ये फिल्म अच्छा है यार तो देख लेथन, ये फिल्म बुरा है यार तो नहीं देखन। बहुत बढ़िया। बढ़िया। हमर साथ हे आज नवा बिहान के हीरो, जेकर से हम जानकारी लेथन कि ये मूवी लेके ओकर मन के विचार का हे। नमस्कार, जय जोहार संगवारी। मैं आकाश सोनी, जैसे कि आप सबो झन जानत हो, 11 तारीख के हमर फिल्म नवा बिहान रिलीज हो चुके हे आप जम्मो झन के नजदीकी सिनेमाघर में। तो मैं बस चाहत हूँ कि आप मन जतका भी रिव्यू देखना चाहत हो, यूट्यूब में आप मन ला रिव्यू देखे ला मिल जाही। बहुत ही सुघर रिव्यू आत हे। बहुत मन तो ऐसे बोलत हे कि छत्तीसगढ़ में आज तक इतिहास में ऐसी फिल्म नहीं बने हे। तो मैं अपन फिल्म के बड़ाई नहीं करूँ, मैं खुद चाहत हूँ कि आप मन यूट्यूब में जाके ट्रेलर टीजर देखो, गाना देखो, रिव्यू देखो कि जतका लोग मन अभी तक आप फिल्म देखे, वो का रिव्यू देवत हे, और रिव्यू अच्छा लगत हे तो आप मन बिल्कुल जाओ। पांची सिनेमा बालोद में लगे हे फिल्म, बहुत ही ज़्यादा अच्छा रिस्पॉन्स है, तो आप मन ला भी मैं बिल्कुल रिक्वेस्ट करूँ कि नवा बिहान ला बिल्कुल देखो। अभी तक के देखे जात हे कि सबसे यंगेस्ट हीरो अपन पास खड़े हे और ये पिक्चर ला देखे बर बहुत नवयुवक मन में बहुत उत्सुकता है। आप लोग खासकर आपके जब एंट्री होथे तो बहुत ही ओमन आनंद से भर जाथे और चिल्लाथे भी, अपन उत्साह जाहिर करथे। तो एकर बारे में। ये मोर सौभाग्य है कि इतना अच्छा कैरेक्टर मोला मिले है, इतना अच्छा सुघर कैरेक्टर जो स्केच हुए है वो मोला निभाए के मौका मिलिस हे और मोला बहुत अच्छा लगत हे कि ऑडियंस मन के रिस्पॉन्स जो है मोर प्रति, मोर कैरेक्टर के प्रति, मोर एक्टिंग के प्रति बहुत अच्छा पॉजिटिव है। तो मैं बिल्कुल हमेशा कोशिश करूँ कि ऐसे ही नेचुरल एक्टिंग करत रहूँ। बिल्कुल हमेशा ऐसे ही कोशिश करूँ कि अच्छा अच्छा काम करत रहूँ। जिंदगी के दू रंग, एक तोर संग अउ एक मोर संग। ये डायलॉग रहिस हे, ये मोर एकदम फेवरेट डायलॉग और सभी लोग एला बिल्कुल अपन जिंदगी ले कनेक्ट करही। इंस्टाग्राम हैंडल जो चला रही है, उनका नाम जानते हैं? मेरा नाम हिमांशु देशमुख है और मैं नवा बिहान मूवी का जो इंस्टाग्राम पेज है नवा बिहान, वो हैंडल कर रही हूँ। और नवा बिहान जो मूवी है वो सबसे पहले तो लव स्टोरी फर्स्ट पार्ट में और सेकंड पार्ट में नक्सली लोग कैसे, मतलब कैसे करते हैं यहाँ पे, ये सब चीज़ बताया गया है। बड़े बड़े एक्टर्स हैं, जैसे मन कुरैशी, अनिकृति चौहान और हमारे अनुज भैया और बहुत बड़े बड़े कलाकार हैं, डायरेक्टर्स हैं, प्रोड्यूसर हैं, सब यहाँ पे अपना अपना रिव्यूज़ दे रहे हैं और बहुत ही अच्छी मूवी है और अच्छे अच्छे रिव्यूज़ आ रहे हैं। बहुत सारे लोग हमारे नवा बिहान पोस्ट को मेंशन कर रहे हैं और अच्छी अच्छी पोस्ट डाल रहे हैं। अगर फिल्म के अगर अपोजिट बताऊँ तो मैं डांस लाइन में हूँ, मोला डांस करना बहुत पसंद है, गाना भी गाता हूँ। बहुत अच्छा लगे हवे फिल्म में, वो गाना मैं गाता हूँ। चित्रकूट झरन पानी कुटुमसर चुगबा, दंतेश्वरी आया बैरन बाबा हम चुगबा। चित्रकूट झरन पानी कुटुमसर चुगबा, दंतेश्वरी। मेहंदी तभी रचथे जब रचाने वाली और लगाने वाला के मन मिलथे। ये डायलॉग है, मतलब बहुत पसंद। जब हमन मैं रेस्क्यू में जाता हूँ तो वहाँ पे हमन मन के कन्वर्सेशन होथे मोर टीम के साथ, तो मैं एक बंदा बोलथे, "सर, हमन ये रेस्क्यू में जाथन जेमा बहुत खतरा है और एमा जवान मन के जान ला भी जा सकथे।" तो वहाँ पे मैं एक डायलॉग है मोर, "तुमन चिंता झन करो, मोर रहत ले जवान मन ला कोई कैजुअलिटी नहीं होही। नक्सली खतरनाक है, ये अच्छा बात है, लेकिन पुलिस वाले डर्रा जाए, ये गलत बात है।" उम्मीद करना चाहथन कि जो मन जतना हो सके इंडस्ट्री बर कुछ ना कुछ करे, काबर कि सरकार ह बोल दिस कि भाई हमन अब बोर्ड बनात हन, ओकर बाद बोलिस कि रायपुर में फिल्म सिटी के भी निर्माण करत हन कहिके। तो सरकार अपन नीति लेके आत हे धीरे धीरे, काबर कि कोई भी चीज़ बर थोड़ा समय चाहिए रहिथे, ओमन समय लेत हे। और रही सवाल फिल्म के, तो ये फिल्म के अलावा मोर 10-12 फिल्म हो गए। ये मा मोर फिल्म के कैरेक्टर है एसआई अजय के, जो रेस्क्यू करथे और नक्सली मुठभेड़ होथे, वो चीज़ के बर हे एमा कैरेक्टर। छत्तीसगढ़ी फिल्म हमन दर्शक मन बर बनाथन, वो मन हे तो हमन हन, वो मन ह कुछ अलग देखना चाहत रहिस तो हमन वो चीज़ ला लेके आए हन। तो दर्शक मन आओ, फिल्म देखो, काकरो कहे में ये मत जाओ कि ये फिल्म अच्छा है यार तो देख लेथन, ये फिल्म बुरा है यार तो नहीं देखन, ऐसे मत। भाई आप मन आओ, फिल्म देखो, ओकर बाद अपन राय बनाओ। तो आपे मन बर फिल्म बनथे, आपे मन के एंटरटेनमेंट बर है, तो आप मन आओ देखो, बहुत ही अच्छा फिल्म बने, अभी तक बहुत ही अच्छा रिव्यू मिलत हे। कुछ हट के करे हन, कुछ हट के देखना चाहत हो तो वो चीज़ देखे ल मिली आप मन ला। तो जेकर फेस वैल्यू है, अइसन हम हीरो हीरोइन के साथ भी जा सकत रहेन, लेकिन हम चाहथन ना कि इंडस्ट्री ल कुछ नया चेहरा भी मिले, काबर कि एक नया चेहरा मिलही तो इंडस्ट्री ग्रोथ करत जाही धीरे धीरे। सबला हम चाहथन कि सबला मौका मिले। यहाँ इंडस्ट्री में अउ बहुत से कलाकार हे जे बहुत ही खूबसूरत, बहुत ही अच्छा अभिनय करथे, लेकिन ओला मौका नहीं मिले। हमर यही प्रयास रहिस हे कि हम सबला बरोबर अच्छे से मौका देन। इच्छा तो बहुत है, ईश्वर करही, गंगा मैया करही, नवा बिहान 2.0 भी बना देबो। हमन जब शूट करत रहेन तो वहाँ इन्फॉर्मेशन मिलिस कि नक्सली मतलब रेकी करत हे, एकरे सेती हमन बार बार लोकेशन ला शिफ्ट कर करके शूट करत रहेन। और जे दिन हमन वापिस आएन बालोद, ओकर जस्ट दूसरा दिन खबर आइस कि जहाँ हमन शूटिंग करत रहेन, वहाँ 30-35 नक्सली के मूवमेंट देखे के मिले रहिस हे। तो ये थोड़ा सा परेशानी वाला बात रहिस हे। कर पाएंगे। जिंदगी के दू रंग, एक तोर संग अउ एक मोर संग। फिल्म ला देखे के बाद आप मन मोला बता सकत हव, काबर कि मैं तो फिल्म ला करे हवं, मोला जाहिर सी बात है मोर फिल्म मोला बहुत अच्छा लगे, काबर कि आप मन जनता हो, आप मन देखव तब तो आप मन ला पता चलही कि एमा ये चीज़ अउ अच्छा हो सकत रहिस। तो वो चीज़ें आप मन हमन ला पूछव ताकि मैं बता सकूँ कि हाँ, ये होना रहिस हे। मैं दीपक का कैरेक्टर कर रहा हूँ पूरे फिल्म में। और मैं इशिका यादव, नीला के कैरेक्टर में। मैं रवि साहू, एसआई अजय के कैरेक्टर में हूँ। ये फिल्म मोर पहला फिल्म है और मोला कुछ नया मिले है फिल्म में, तो मैं प्रोड्यूसर सर ला बहुत धन्यवाद करना चाहत हूँ, डायरेक्टर सर ला thank you कहना चाहत हूँ कि मोला ये मौका मिलिस हे फिल्म ला करे बर। और दूसरा कि मोला छत्तीसगढ़ी के साथ साथ मोला गोंडी हल्बी के भाषा भी यूज़ कराए गए है, तो मोला भी समझ नहीं आत रहिस हे जतका समय, जब मोला मन बताए वर्कशॉप के समय में सर मन समझात रहिस हे, तो मोला थोड़ा सा कन्फ्यूजन रहिस हे कि भाषा ल मैं समझ पाहूँ कि नहीं। नॉर्मल सा भाषा है, एला कोई भी समझ सकत हे। इशारा, मेन इशारा होथे जेला इस्टेब्लिश कर सकत हे लोग। अगर हमन एक्टिंग करत हन तो अगर वो जो अनपढ़ व्यक्ति भी है ओला भी समझ आ जाना चाहिए, ऐसे एक्टिंग होना चाहिए। तो मैं इशारा भी समझही अगर भाषा समझ में नहीं आथे तो। और नॉर्मल सी चीज़ है कि गोंडी हल्बी भाषा है जो समझ में आ जाथे लोग ला। और छत्तीसगढ़ी के साथ साथ एमा जो रियलिस्टिक दिखाए बस्तर के कहानी हावे एमा, तो बस्तर के कुछ वहाँ कल्चर हावे, वोला भी ये फिल्म में दिखाए गए हावे, जो कि मैं कभी सोचे नहीं रहे कि ये चीज़ मैं करूँ कभी। तो छत्तीसगढ़ी के साथ साथ मोला जो बस्तर के भी कल्चर ला देखे बर मिले हे और ओमा काम करे बर मिले हे, तो वो मोर लिए बहुत बड़े अपॉर्चुनिटी है। मोला सबसे पहली गौठान ढूंढना रहिस हे, तो मैं बहुत प्रयास करेंव, तो आसपास मोर घर तीर में ही चरोटा गौठान मिलिस। चरोटा गौठान काफ़ी अच्छा है, तो मैं चरोटा गौठान हो गए, अब नर्सरी हो गए हमर गांव के, बेलोदा गांव में कम्प्लीटली शादी बर ब्याह के जो शूटिंग है वो कंप्लीट हो है। और ये देव पांडु कथे का दल्ली वाला जो है वहाँ पर भी शूट होए है, और ओकर बाद जगदलपुर और बीजापुर में। तो जो शूट होए है, सेकंड पार्ट में काफ़ी तकलीफ दे रहिस हे, बीजापुर के है, लेकिन बढ़िया से निपटिस।